सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल कल दे सकहथन अपन पद से इस्तीफा। दिल्ली के भावी मुख्यमंत्री में कैकन नाम आवित हे, जेकरा में आतिशी, सौरभ भारद्वाज, कैलाश गहलौत आउ गोपाल राय के नाम लेल जा रहल हे। मुख्यमंत्री के पत्नी सुनीता के भी कुछ लोग नाम ले रहलन हे। केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू राहुल गांधी के देश के नंबर एक आतंकी कहलन हे। गुजरात में आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वंदे भारत मेट्रो ट्रेन के करतन उद्घाटन। अब लोग जल्दीए खरीद सकहत 9 कैरेट सोना के बनल हॉलमार्किंग गहना। बिहार के विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलन कि उनकर जासूसी करावल जा रहल हे। राजद पटना में राजभवन मार्च कैलक, बाकी आयकर गोलंबर भी पुलिस ओखनी के रोक देलक। हरियाणा के पूर्व मंत्री अनिल विज कहलन कि हरियाणा में जे भाजपा सत्ता में लौटत त ऊ सीएम पद के करतन दावा। देश में जल्दीए करावल जा सका है जनगणना। जम्मू कश्मीर में पहला चरण के चुनाव 18 तारीख के 24 सीट पर करावल जाए, जेकरा लेल आज चुनाव प्रचार थम जाए। छत्तीसगढ़ के सुकमा में एगो परिवार के 5 लोग के हत्या जादू टोना में कर देवल गेल, ऐसा शक्का जाहिर कैल जा रहा है। मेरठ में 3 मंजिला इमारत ढहे में 10 आदमी के मौत के खबर है, तब 5 आदमी हो गया घायल। एलन मस्क के स्पेस मिशन रहल सफल, चारों अंतरिक्ष यात्री धरती पर सकुशल लौट अयलन। चीन के शंघाई में बेबीनिका तूफान के हो सका है भारी तबाही। 75 बच्छर में ऐसा भयंकर तूफान पहल बार ऐता। इंग्लिश चैनल पार करे में 8 आदमी के है मौत के खबर। बांग्लादेश के अमेरिका 20 करोड़ डॉलर के देता सहायता। चेक गणराज्य में बाढ़ से भारी तबाही। अमेरिकी राष्ट्रपति उम्मीदवार और पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पर फिर से होए हमला, हमलावर के पकड़ लेल गेल है। गया जी फाल्गु नदी में दुनो कोरा पानी आ गेल, कल तो कैकन लोग बाढ़ में फंस भी गेलन हल। पितरपख मेला में सुरक्षा में लगावल गेलन 5000 पुलिसकर्मी। अब गया जी से होके एगो दुगो न 5 गो वंदे भारत ट्रेन गुजरत। केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी कहलन कि एगो टेक्नोलॉजी सेंटर इमामगंज में भी खोलवावे के पूरा कोशिश करब। और अब कुछ खेल के समाचार। चैलेंज ट्रॉफी के सेमीफाइनल में आज भारत के मुकाबला कोरिया से होए। भारत अबले एको मैच न हारल है। जूनियर हॉकी में झारखंड गुजरात के 27-0 से हरा दिलक। डेविस कप में स्वीडन भारत के छठा बेर हरौलक। जहाँ तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, बूंदा बूंदी हो रहा है। बाकी मौसम विभाग सूचना दिलका है कि आज गया समेत बिहार के 6 जिला में भारी बारिश हो सका है। ठनका से भी सावधान रहे के जरूरत है। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।